ई लॉकडाउन में भी पावर स्टार ज्योति सिंह के छोड़ के कहां पहुंच गई बाड़े। जी हां भैया, वीडियो में देखब तो रउआ सब जान जाइब का बाटे मामला। रउआ सब खातिर लेके आ गइल बनी खबर, पूरा देखी। इस लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। सबसे पहले हम ये कहब कि पावर स्टार के जे भी प्यार करेला, जे भी मानेला, वीडियो के नीचे लाइक के बटन बा, लाइक करो और कमेंट में कुछ अच्छा लिखो जेकरा से पावर स्टार के अच्छा लगी। पावर स्टार इन दिनों रउआ सब के बता दी भैया कि बलिया में रहन अपने पत्नी के साथ और लॉकडाउन में भैया अपन सोशल डिस्टेंसिंग के भैया हो ख्याल रख के अपना जिंदगी व्यतीत करत रहन। लेकिन रउआ सब के बता दी कि ऐसा दुख के पहाड़ टूटल पावर स्टार पे कि रउआ सब जान के हो जाए हैरान। जी हाँ, पावर स्टार के भैया बहुत प्रिय दोस्त, कह सके नहीं कि दोस्त से भी बढ़ के, सबसे बढ़ के बड़ा भाई दोस्त दीपक सिंह। जी हाँ, पावर स्टार के सबसे बड़ा सपोर्टर कह सके नहीं, सबसे बड़ा भाई कह सके नहीं, जेकरा खातिर पावर स्टार मरे खातिर भी तैयार हो जाले। जी हाँ भैया, दीपक सिंह के माता जी के देहांत हो गई और ओकरा बाद में कहा रहे भैया पावर स्टार एकदम तुरंत और वैसे के बता दें अपना घर छोड़कर पहुंचले भैया दीपक सिंह के माता जी के निधन पे। यही बात भैया रउआ सब के बता दी कि सोशल नेटवर्किंग पे बहुत ज़्यादा वायरल हो रहा बाटे, बहुत ज़्यादा तस्वीर भी वायरल भइल बाटे और बहुत जगह ये भी कहल बाटे कि पावर स्टार के माँ जैसी थी दीपक सिंह की माँ। जी हाँ, पावर स्टार के अपने माँ जैसी थी दीपक सिंह की माँ, हमेशा ही इतना रिस्पेक्ट करते थे कि क्या कहना। तो भैया हो पावर स्टार तक पहुँच के अपना दोस्ती निभा दिले। और वह सब कमेंट करके बताएं क्या पावर स्टार ही काम अच्छा कैले बड़े कि ना। हमारा हिसाब से तो बहुत अच्छा काम कैले। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लागल हो, अच्छा लागल तो लाइक शेयर कमेंट जरूर करी।